चले तइसन तइसन ललाथस रे। हमन गरीब आदमी हन दीदी। अई हाँ। हमहू रोटी बना ले वो, हमर घर बना ले। माई कमाता हम ये थोप लेने वो। अई, कमाथस त खाथस गा ईमान से। ए दीदी। काय? मैं ये गांव में दीदी सत्ती घाट के मंदिर में वो। ए पति राम दुकान वाले नहीं हे दीदी। हाँ। ओ किथे, तोर बहिनी कमा कमा के मर गे रे मंगलू। कइसे भइया? आज ओकर देरानी, आज ओकर देरानी ह दुकान म हौला हौला चाउर ला बेचत हे रे मंगलू। ओ दुकान वाले पति राम भइया बोलिस ओ, आज ते कमा कमा के मर गे दीदी, आज वो दुकान म लेके बोरिंग जात हे दीदी पानी ला, पर वो तो चाउर धर के जात दीदी। अई ए मंगलू, कइसे? ते कइसे कइसे बात करथस मंगलू? काबर? अगर दोबारा ये बात ला करबे ना मंगलू, हाँ। तो तोला मार। आज मोर बात ला की नहीं करे दीदी, ते समझ जा दीदी, आज मोर बात ला की नहीं करे दीदी, ते हम आज मोला धक्का मार के निकालस दीदी। अई देखिया, मोर भाई ला मारे बर मार देव। अब हिल कहत लगही, सब काकर भाई बहिनी हे, जियत मरत के भाई बहिनी, बहिनी। मोर भाई मैं मार के निकाल देव या, अउ मोर भाई बर मोला बड़ मया लगथे, अउ मोर भाई मोर बर मया करथे, बड़ जानंगा के रोटी ल धर के लाय रिहिस या। अई ए मंगलू। हाँ ए दीदी। कस रे भाई, का भाई? एक तो पाँच कस मोर सगे एक ही झन भाई हस गा। साल के तोर में राखी बांधत रहेंव भाई, आज तोल मैं मार के निकाल देंव मंगलू। आ भाई, आ रे। नहीं जाओ दीदी, नहीं जाओ। का बात हे दीदी, बताओ। आ ए मंगलू। हाँ। मैं जानत हँव भाई, ते हाल लाथस अउ हाल खाथस। ले 10,000 पइसा। ए दीदी, आज केहे दीदी, आज गरीब आदमी कहिके मंगलू वो। आज केहे दीदी 10,000 रुपया। अरे दे ना, सोना चांदी ला लेके जा भाई। डार दे दीदी, डार दे वो। जान न रे वो भाई। ए दीदी, मंगलू बिना घोल घोला आज मंगलू बिना घोल घोला नहीं बाजे भाई। मैं जात हँव दीदी। अउ आबे भाई, खत्म आएगा। बिल्कुल आहूँ दीदी। तो सुनता मोला बड़ा आथे चंडाल। जल्दी आबे भाई, ले जाएगा। संगवारी भाई हो, आज चलवंती सोचत होही, ये रायपुर गे हे,